एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारती यूनिवर्सिटियें गी उं'दी भविक्ख सरबंधी नीतियें ते फैसलें करियै शिक्षा दे खेतर च वैश्विक मानता हासल होआ करदी ऐ। रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मेक इन इंडिया कार्यक्रम दा भारती अर्थबवस्था पर सकारात्मक असर पेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज बडलै श्री अमरनाथ जी दी यात्रा आह्ले 3488 श्रद्धालुएं दे पैह्ले जत्थे गी भगवती नगर जम्मू आह्ले आधार शिविर थमां झंडी दस्सियै घाटी लेई रवाना कीता ते इक बरोबर नागरिक संहिता पर हितधारकें दे विचारें गी सुनने आस्तै संसदी स्थायी कमेटी नै संगारें इक बैठक सद्दी दी ऐ। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारतीय यूनिवर्सिटियें गी उं'दी भविक्ख सरबंधी नीतियें ते फैसलें करियै शिक्षा दे खेतर च वैश्विक मानता हासल होआ करदी ऐ। दिल्ली यूनिवर्सिटी दे शताब्दी समारोह आह्ले समापन कार्यक्रम गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे भारत दी ताकत देसै दे नौजवानें लेई कामयाबी दी क्हानी बनी सकदी ऐ। उ'नें गलाया जे नौजवानें गी अपनी सोच गी आकार देना होग ते यूनिवर्सिटियें गी लोड़चदा ऐ जे ओह् नौजवानें गी उं'दे लक्ष्यें गी हासल करने च सैह्योग करन। श्री मोदी होरें आखेआ जे अज्जै दा नौजवान किश नमां करने दी तांघ रखदा ऐ, छड़ा डिग्री हासल करना उं'दा मकसद नेईं। उ'नें आखेआ जे अज्जै दा युवा अपना बक्खरा रस्ता बनाने दा लक्ष्य रखदा ऐ। एक समय था जब स्टूडेंट्स किसी इंस्टीट्यूट में एडमिशन लेने से पहले सिर्फ प्लेसमेंट को ही प्राथमिकता देते थे, यानी एडमिशन का मतलब डिग्री और डिग्री का मतलब नौकरी। शिक्षा यहीं तक सीमित हो गई थी, लेकिन आज युवा जिंदगी को इसमें बांधना नहीं चाहता। वो कुछ नया करना चाहता है, अपनी लकीर खुद खींचना चाहता है। रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मेक इन इंडिया कार्यक्रम ने भारती अर्थव्यवस्था पर प्रतक्ख ते सकारात्मक असर पाया ऐ। श्री पुतिन होरें एह् गल्ल मास्को च इक समारोह दौरान अपने संबोधन च आखी। रूस दे सरकारी अंतर्राष्ट्रीय न्यूज टेलीविजन नेटवर्क दी इक रिपोर्ट मताबक रूस दे राष्ट्रपति होरें अपनियें मकामी चीजें बस्तें दे उत्पादन ते मार्कें गी बढ़ावा देने तांई भारत दी मिसाल दित्ती। भारत च रूस दे राजदूत डेनिस अलीपोव होरें हाल इच गै नमीं दिल्ली च आखेआ हा जे रूस भारत दी टकोह्दी रणनीतिक हिस्सेदारी दी ताकत सामने आई ऐ ते एह् तेजिया कन्नै होर बी तगड़ी बना करदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज बडलै सवेला जम्मू च भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां श्री अमरनाथ जी दी श्रद्धालुएं दे पैह्ले जत्थे गी झंडी दस्सियै कश्मीर घाटी लेई रवाना करवाया। सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 3488 श्रद्धालुएं दा एह् जत्था कश्मीर च श्री अमरनाथ जी दी यात्रा दे पैहलगाम ते बालटाल आह्ले आधार शिविरें लेई रवाना होआ, जित्थुआं एह् कल अमरनाथ जी दी गुफा लेई पैदल यात्रा शुरू करग। जम्मू थमां घाटी बक्खी जंदे होई राश्ट्री जरनैली सिड़कै दे चप्पे-चप्पे पर सुरक्षा बलें दी तैनाती कीती गेदी ऐ। 62 दिनें तोड़ी चलने आह्ली श्री अमरनाथ जी दी एह् यात्रा कल विधिवत रूप कन्नै कश्मीर घाटी थमां रम्भ होई जाग। श्रद्धालु 48 किलोमीटर लम्मे पैहलगाम आह्ले रवायती रस्ते ते 14 किलोमीटर लम्मे बालटाल आह्ले रस्तेआं श्री अमरनाथ जी दी यात्रा करी सकदे न। अज्ज बडलै श्रद्धालुएं दे पैह्ले जत्थे गी रवाना करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें उ'नेंगी अपनियां शुभकामनां दिंदे होई सभनें दी भलाई, बेह्तरी ते रमानदारी दी प्रार्थना कीती। एलजी होरें आखेआ जे उंदे प्रशासन ने श्री अमरनाथ जी दी यात्रा गी सुरक्षित ते बिजन कुसै विघ्न दे बनाने आस्तै सब्भै लोड़चदे प्रबंध कीते दे न। इस मौके मन्ने परमन्ने दे आध्यात्मिक लीडर, पंचैती राज इदारें ते शैह्री मकामी निकायें दे मिंबर, धार्मिक संगठनें दे प्रमुख, पुलस ते सिविल प्रशासन दे सीनियर अधिकारियें सनें सुरक्षा बलें दे अधिकारी ते मन्ने परमन्ने दे केईं शैह्रदार बी उत्थै मौजूद हे। ध्यानजोग ऐ जे अजें तोड़ी तकरीबन 3.5 लक्ख श्रद्धालुएं इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई पंजीकरण करवाई लैते दा ऐ ते इंदी गिनतरी अजें होर बी बधी सकदी ऐ। जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें आखेआ ऐ जे जम्मू च श्रद्धालुएं दे रौह्ने बौह्ने आस्तै 33 केंद्र खडेरे गेदे न ते पंजीकरण केंद्रें च श्रद्धालुएं गी RFID tag जारी कीते जा करदे न। जम्मू दे वैष्णवी धाम, महाजन सभा ते पंचैत घर च श्रद्धालुएं दे तत्काल पंजीकरण लेई पंज काउंटर स्थापित कीते गेदे न। एह्दे अलावा गीता भवन ते राम मंदर च बी श्रद्धालुएं दे पंजीकरण लेई द'ऊं काउंटर स्थापित कीते गेदे न। बीजेपी दे नेता देवेंद्र सिंह राणा होरें आखेआ जे प्रशासन ने अमरनाथ यात्रा गी व्यवस्थित ढंगै सिर करवाने लेई सब्भै लोड़चदे बंदोबस्त कीते दे न। और भोलेनाथ के जयकारे करते हुए आज पहला जत्था निकला है और पूरा जम्मू कश्मीर इनके स्वागत के लिए खड़ा है। इंतजामिया ने बेहतर इंतजामात इस साल किए हैं और मुझे पूरी उम्मीद है कि जो मंसूबे अगले सालों के लिए भी हैं, इस साल और अगले साल से और ज्यादा यात्रा यहाँ से निकलेगी और लोग जो हैं बड़ी सहूलियत के साथ, आराम के साथ भोले शंकर के दर्शन करेंगे। यात्रा दे उधमपुर पुज्जने पर मकामी लोकें, पंचैती राज संस्थानें दे मिंबरें ते जिला प्रशासन दे अफसरें टिक्करी थाह्र फुल्लें दी बरखा करियै ते ढोल नगाड़े बजाइयै यात्रुएं दा गर्मजोशी कन्नै स्वागत कीता। साढ़े उधमपुर आह्ले संवाददाता अचिन दुबे होरें खबर दित्ती ऐ जे जिला विकास परिषद दे चेयरमैन लाल चंद ते उधमपुर दे डीसी सचिन कुमार होरें बी यात्रुएं दा निग्घा स्वागत कीता। यात्रा जत्थे दे रामबन पुज्जने पर उत्थुआं दे डीसी मुसर्रत इस्लाम ते एसएसपी मोहिता शर्मा होरें डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी सुरंग दे उत्तरी बक्खी यात्रा दा स्वागत कीता। यात्रुएं चंद्रकोट थाह्र लाए गेदे लंगरें च न्हारी कीती ही। साढ़े रामबन आह्ले संवाददाता रविंदर किचलू होरें दस्सेआ जे यात्रुएं दी गड्डियें दा काफला रामबन बजारै थमां लंघदे होई नमें बनाए गेदे 1.06 किलोमीटर लम्मे फ्लाईओवर थमां निकलेआ। फ्लाईओवर गी अज्ज टकौदे तौरा पर यात्रुएं दी गड्डियें आस्तै खोले गेदा हा। प्रशासन ने श्री अमरनाथ जी दी यात्रा पर जाने आह्ले यात्रुएं लेई आरएफआईडी टैग लाजमी करी दित्ता ऐ। कुसै बी यात्री गी बिजन टैग दे अग्गै जाने दी खुल्ल नेईं दित्ती जाग। इस ब'रे यात्रा गी सुरक्षित ते सुचारू ढंगै सिर कामयाब बनाने आस्तै यात्रा आह्ले रस्तें, आरजी रिहायशी केंद्रें ते आधार शिविरें च प्रशासन ते श्री अमरनाथ स्थापन बोर्ड आसेआ सुरक्षा दे पुख्ता प्रबंधें सनें होर दूइयें लोड़चदियें स्हूलतें दी बंदोबस्त कीती गेदी ऐ। खराब मौसम ते जरनैली शिड़क दे बंद होने दी स्थिति च यात्रुएं दी स्हूलत आस्तै जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर आरजी आश्रमें स्थापित कीते गेदे न। जरनैली शिड़कै पर बक्ख-बक्ख थाह्रें तकरीबन 2 दर्जन लंगरें दी बी बवस्था कीती गेदी ऐ। डोगरा सदर सभा जम्मू कश्मीर दे प्रधान ते साबका मंत्री ठाकुर गुलचैन सिंह चाढ़क होरें अपने कोर ग्रुप दे मिंबरें कन्नै सभा भवन डोगरा हाल च इक पत्रकार सम्मेलन दा सरिस्ता कीता ते जम्मू कश्मीर च श्री अमरनाथ जी दी यात्रा पर औने आह्ले शिव भक्तें दा गर्मजोशी कन्नै स्वागत कीता। श्री चाढ़क होरें उंदी कामयाब यात्रा ते प्राचीन गुफा च पवित्र हिमलिंगम दे दर्शनें ताईं भगवान शिवें अग्गें प्रार्थना बी कीती। जब हम उनका स्वागत कर रहे हैं, क्योंकि कल से दर्शन शुरू हो जाएंगे। कल 1 जुलाई है, ये यात्रा जो है, ये वहाँ पर पहुँचेगी, दर्शन होंगे बाबा के, और उसके लिए हम प्रार्थना करते हुए उनका स्वागत करते हैं और गवर्नमेंट से अपील करते हैं कि यहाँ से लेकर उस गुफा तक ये ध्यान रखें, कहीं कोई कमी ना रहे, रुकावटें जितनी मिनिमाइज हो सकें, वो करने की कोशिश करें। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। अमले, सार्वजनिक शकैतें ते कनून ते न्यांऽ आह्ली संसदीय स्थायी कमेटी नै समान नागरिक संहिता पर सरबंधत धड़ें दे विचार सुनने आस्तै इक बैठक सद्दी दी ऐ। भारती जनता पार्टी दे राज्यसभा सांसद सुशील मोदी हुंदी अगुवाई आह्ली कमेटी नै सरबंधत सब्भनें 31 सांसदें ते कमेटी मिंबरें गी सूचित कीता ऐ जे संगारें लग्गने आह्ली बैठक च यूनिफार्म सिविल कोड यानी इक बरोबर नागरिक संहिता पर उंदे विचार मंगे जाङन ते मगरा उंदे पर सोच विचार कीता जाग। यूनिफार्म सिविल कोड भारत च नागरिकें दे व्यक्तिगत कनूनें गी बनाने ते करने दा इक प्रस्ताव ऐ, जेह्ड़ा सब्भनें नागरिकें पर उंदे धर्म, लिंग जां एह्दे कन्नै जुड़ी दियें होरनें गल्लें पर बिजन ध्यान दित्ते दे इक बरोबर तौरा पर लागू हुंदा ऐ। मौजूदा समें च बक्ख-बक्ख समुदायें दे व्यक्तिगत कनून उंदे धार्मिक ग्रंथें दी बिनाह पर चलदे न। एह्दे अलावा भारत दे विधि आयोग नै 14 जून गी यूनिफार्म सिविल कोड आह्ले मुद्दे पर आम जनता ते मानता हासल धार्मिक संगठनें थमां बी उंदी राऽ ते विचार मंगे दे न। भारत सरकार दे सूचना ते प्रसारण मंत्रालय च सचिव श्री अपूर्व चंद्रा होर जम्मू संभाग दे 2 दिनें दे दौरे पर अज्ज बडलै जम्मू पुज्जे। आकाशवाणी ते दूरदर्शन केंद्र जम्मू दे क्लस्टर प्रमुख रविकांत बाबू, दूरदर्शन ते आकाशवाणी समाचार जम्मू दे प्रमुख आर के रैना ते केंद्री संचार ब्यूरो दिएं डिप्टी डायरेक्टर आयुषी पुरी होरें जम्मू रेलवे स्टेशन पर उंदा स्वागत कीता। सचिव होरें दूरदर्शन केंद्र, आकाशवाणी जम्मू ते Indian Institute of Mass Communication दा दौरा लाइयै बड़ी मती प्रतिष्ठा आह्ले इनें सब्भनें इदारें दे कम्मकाज दा जायजा लैता। इनें अधिकारिएं ते अमले कन्नै गल्लबात करदे होई सचिव अपूर्व चंद्रा होरें इनें इदारें दी कारकर्दगी पर संदोख जाहर कीता। उनें नमें कार्यक्रम तैयार करने दे कम्मै च मते कोला मते मकामी हुनर गी अग्गे आह्नने दी जरूरतै पर जोर पाया तां जे आम लोकें ते खास करियै युवाएं दिएं आसें तांगें गी पूरा कीता जाई सकै। आकाशवाणी दिएं डायरेक्टर जनरल डाक्टर वसुधा गुप्ता होरें आखेआ जे मुल्ख च रेडियो प्रसारण दे खेतर च आकाशवाणी सब्भनें शा अग्गे ऐ। उनें आखेआ जे देशै दा इकमात्र सार्वजनिक प्रसारक होने दे नाते आकाशवाणी पर लोकें दा बड़ा मता विश्वास ऐ, जेह्दे चलदे आकाशवाणी दी जिम्मेदारी बी केई गुणा बधी जंदी ऐ। उत्तर प्रदेश दे वाराणसी शैह्रा च आकाशवाणी दे त्र'ऊं सीगें, प्रोग्राम, क्षेत्रीय समाचार एकांशें ते सेल्स विभाग दे प्रमुखें दी इक ध्याड़े दी कांफ्रेंस गी संबोधित करदे होई महानिदेशक होरें प्रसारण लेई बेहतरीन समग्री दे निर्माण पर जोर पाया ते आखेआ जे सोशल मीडिया दे इस जुगै च रचनात्मकता दे राहें गै सब्भनें शा अग्गे रेहा जाई सकदा ऐ। उनें कुदरती आपदाएं दे बड़े मते मुश्कल समें दौरान बी देशा दे हर कोने तगर महत्वपूर्ण सूचना जानकारियां पजाने च आकाशवाणी दी भूमिका दी सराहना कीती। उनें आकाशवाणी दे बक्ख-बक्ख विभागें दे प्रमुक्खें गी आखेआ ऐ जे ओह् इस इदारे गी तगड़ा बनाने लेई किट्ठे रलियै पूरी मेहनत ते तनदेही कन्नै कम्म करन। अमरनाथ सुरक्षा काफले दी इक गड्डी दे उधमपुर कश हादसे दा शिकार होने करियै जम्मू कश्मीर पुलस दे इक डीएसपी ते त्रै होर दूए कर्मी जख्मी होई गे न। साढ़े उधमपुर आह्ले संवाददाता अचिन दुबे नै खबर दित्ती ऐ जे एह् हादसा जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर उधमपुर कश बाली नाला दे कोल पेश आया। जख्मी कर्मियें गी पैह्ले सामुदायिक सेह्त केंद्र चनैनी लेता गेआ ते मगरा उंदी चैंता आह्ली हालत गी दिखदे होई उनेंगी जिला अस्पताल उधमपुर ते ओह्दे परैंत टकोह्दे इलाज मुआलजे लेई सेना दी उत्तरी कमान दे अस्पताल रैफर करी दित्ता गेआ। उधमपुर जिले दी कोटली बाला पंचायत दे वार्ड नंबर 2 च जंदी संञा इक कच्चे घरै च अग्ग लग्गने करी लक्खां रपें दा समान फकोइयै सुआह् होई गेआ। अग्ग लग्गने दी इस घटना च त्रै मवेशी बी मारे गे न। अग्ग लग्गने दी घटना बारै जानकारी थ्होने पर पुलस दे जवान मौके पर पुज्जे ते उनें मुकामी लोकें दी मदाद कन्नै अग्गी पर काबू पाया। हादसे दी वजह बिजली दा शार्ट सर्किट दस्सेआ गेआ ऐ। उआं प्रशासनिक अधिकारियें प्रभावत परोआरै गी हर मुमकिन मदाद देने दा भरोसा दोआया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।